हाणे होशियारी कजां बस मुंहिंजो कमु हो तोखे ॿुधाइण मां उन्हनि खे मोहण लाइ कयां तूं कुझु ॾींहं हितां निकिरी वञ सही आहे भाउ मोतार असां लाइ को हुकुम तव्हां जांच कंदा रहो उनजी जांच थी वेंदी पर जेको हालार जो माण्हू ज़ख़्मी थियो आहे उनजो छा थींदो पुलिस खे अञा को बि सबूत हथ न आयो हाणे पुलिस पंहिंजो कमु कंदी मां बार बार खान खे तकलीफ़ ॾियणु नथो चाहियां रैस पुलिस कुछ भी न कंदी कुछ भी न जेकॾहिं पुलिस कुझु बि न कयो त पोइ इहो सभु कुझु मां पाण कंदुसि पाण अचे चांहि वठो चाय वरी कंहिं घुरी थो पंहिंजे लाइ ठाहिनि दिलि घुरियो त तुंहिंजे लाइ बि ठाहे खणी आयो वाह वाह अहिड़ी कॾहिं को थी सकी न साह तव्हांजो न वञे मूं हिन में ज़हर न आहे मिलायो जॾहिं हिन जी दिलि ई नथी कढे पोइ ज़ोरीअ पीआरींदसि छा तूं माठ कर मां तोसां न आहियां चांहि पीए थो या न ज़बरदस्ती चांहि पीआरींदसि छा न पीतई न त मां ज़बरदस्ती चांहि पीआरींदीमांसि तूं छा कंदीअ मां घणो कुझु करे सघां थी बस हाणे बस पापाड़ में न विड़ो अहिड़े कर चाहे मां पियां थो जे पहिरियां ई कुर्ब सां वठे हा त मुंहिंजी दिलि बि तुंहिंजी तरफ़ां मुतमइन थी वञे हा पर न मां ॾिठो आहे तव्हांजे दिलि में हिन ॾाइण जी वधीक इज़त आहे मां भली तव्हांजे लाइ सौन थी पवां पर तॾहिं बि तव्हां मुंहिंजो क़दुरु न कंदव अल्लाह अकबर ओ मुंहिंजा पालणहार मां त हिननि ॿिन्हिनि मां फाथो अचे हिननि खे हाणे मुंहिंजा मौला तूं ई सम्झाईंदे बालो जेतिरो बि जल्दी थी सघे खैरल खे ॻोल्हे हथु कर बाबा साईं खैरल खे ॻोल्हे हथु करणु लाज़मी आहे छा वॾे कम जो अथई बालो वॾे कम जो मोतार साईं असांखे हुकुम कयो जेको कमु हुजे न फिरोज़ न तूं झर झंग रुली कोन सघंदई हथु कंहिंजे पोयां रुलणो पवंदो मोतार नजीब मां चाहियां थो त हिन नजीब खे घणो वक़्तु ज़िंदा रहण जी मोहलत न ॾियूं जेकॾहिं हाणे मां डर कई न बालू त इहो नजीब वरी असांजी ताड़ में निकिरंदो मां चाहियां थो त हिन नजीब खे झंग में गिदड़ जीअं डोड़ाए डोड़ाए मारियूं इन्हीअ जे करे जो इहो कमु खैरल तव्हां खां वधीक सफ़ाईअ सां करे वेंदो छो जो हू ॿई हिक राह जा मुसाफ़िर आहिनि जेकॾहिं शहर जो रुख़ कंदो त असां हुन सां मिलंदासीं जेकॾहिं जंग जो रुख़ कंदो त खैरल इन्हीअ करे चवां थो त जेतिरो जल्दी थी सघे खैरल खे हथु कर बादशाह ज़मानत कराइण में ॾाढी देरि करे छॾियई हकीम ॿाहिरि हुजी हा त मारियो वञी हा तंहिंजे करे मूं पाण ई तोखे ॼाणी वाणी कुझु ॾींहं अंदरि रखायो बाबा मजू हाज़िर आहे मजो तूं मूंसां हिकु वाइदो करे वियो यादि अथई न तो चयो त वक़्तु अचण ते मां तोखां पंहिंजो सिर बि प्यारो कोन कंदुसि
जी रस त पोइ हाणे वो वक़्तु अची वियो आहे मुंहिंजो तोखे आज़माइण जो। मौत जो ॿियो नालो मज्जू आहे, मज्जू। ऐं मज्जू अॼु ताईं कंहिंखो मात नाहे खाधी। हुकुम कयो रेस, कंहिंजो मौत आयो आहे। बहादुर खान। बहादुर खान जे माण्हुनि जा लाश घुरजनि मजो। बहादुर खान जे माण्हुनि जा रेस उन्हनि जा सिर कटे तुंहिंजे कदमनि में छॾींदुमि, कदमनि में। हर उन माण्हू जो मूंखे सिर घुर्जे जेको बहादुर खान जे बचाव लाइ हथनि में बंदूक खणे। मौत जो ॿियो नालो मज्जू आहे, मज्जू। हाणे ये समझ त बहादुर खान जे माण्हुनि में इसराइल पइजी वियो, इसराइल। हाणे हर रोज़ तोखे नई ख़बर मिलंदी रेस, नई ख़बर। बजो जेकॾहिं न बहादुर सां इहो हशर करे मुंहिंजे पेरनि ते झुकाईंदे त मां तोखे सोन में तोड़े छॾींदुसि। रेस मां कोशिश कंदुमि त बहादुर खान तुंहिंजे पेरनि में किरे, पर हेठीलो जवान आहे। जेकॾहिं रेस झुकियो न त उनखे वाइड़ो ज़रूर कंदुमि। इहो मजू जो तोसां वाइदो आहे, वाइदो। त पोइ वञ मजू, वञी पंहिंजे वाइदे निभाइण जी कोशिश कर। ऐं तोखे कंहिं बि शइ जी ज़रूरत पए त सिर्फ़ हुकुम करे छॾिजां। ज़रूरत वारी हर शइ तोखे उते पहुची वेंदी। सोनी सदको माई वरी छापी करे किथे या चइबो त हाणे दिलावर मथां टोणा फेणा करण शुरू कया अथसि। इन माईअ खे जेसीं ताईं रोज़ दिलावर खां चुठियूं न ॾियाराईंदसि न तेसीं ताईं इहा माई प्रेम में न ईंदी। शहर वञो था, मुंहिंजो थोरो कमु कई ॾिसिजो। मोलू शहर वञे थो, को कमकार हुजे त मोलू खे चई छॾियो। मां शहर कोन थो वञां। पाणी पाणी कुछ देर अॻु में त तव्हां पाणी घुरियो हुयो। सोनी सदको रे सियाणी, जे वक़्तु रेस पाणी मूंखां घुरियो न मां उन वक़्तु पीआरे छॾियो। छोरी तूं त वरी तकड़ी थी वई आहीं। न मां तकड़ी न आहियां, पर तो तावीज़ मिलाइण में थोड़ी डर कई। छा छोरी छा पई बके? न बका छोपी, मूं त पंहिंजी न अखियुनि सां ॾिठो आहे। पाणीअ जो त रंग ई मटियल आहे।
ख़बर ही नथी पए त कहिड़ी बिर में वञी लिको आहे। उठ जॾो छोरो कुएं जे बिर में वञी लिको आहे। जेसि ताईं हिनखे इन बिर मां खोटे न कढंदासीं तेसि ताईं सुख सां न वेहबो। रमू हल त हलूं। अचो वासे। पैसा वञी खॾ बि पवनि। ख़ुदा करे छोरी वापसि अचे। अच्छे मथे में माण्हू न खिलाए। कुझु पैसनि जे करे माउ खे छॾे खणी मोहकी। अलाह सां छॾे अॼु जे औलाद खे। हाँ अची वई न मथे के भाटियूं हवा में पे उॾरियूं के समती कान ॾींदी हुई सभिनीनि जा घर बर्बाद करे छॾई। हाणे जॾहिं पंहिंजे घर खे अची बाहि लॻी अथई न तॾहिं तोबा मालिक मुंहिंजी तोबा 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 थी करी। ऐं जेकॾहिं पहिरीं तोबा करी हा न परावा घर बर्बाद न करी हा न अॼु इहे ॾींहं न ॾिसी आ तूं। वॾी ह तोखे सलवा तूं न ॿुधायूं थम न त तुंहिंजे मथे फिरणु शुरू कयो आहे। जेसी ताईं तुंहिंजो मां इहो नशो पूरो न कंदसि न तोखे हिक जाइ ते वेहण ई न ईंदो। तूं छा इहे लिपुरो त हाणे आउं तोखे ॿधाईंदसि। हा मूं घणी तोसां रिआयत कई ऐं हाणे जेकॾहिं तूं मूंसां घणी गिड़गिड़ कई आहे न त इहा हंध बिस्तरा खणी घिटी में उछलाए ॾींदी सही। हा भले हंध बिस्तरा खणी घिटी में उछलाए ॾींदी सही। ॼण हिन जो कारो कुम ख़रीद करे वियो जाइ खेतीअ में थी उछले पई। मां तव्हां थी पई त हरू भरू ओड़ी खुदाए तरसी थी कयां जन्नत न त अहिड़ो रोलिया जो ये रीहा कंदी वते। अरे ल छा पियो सोची जेकॾहिं हलणो अथई त सिधी ॻाल्हि कर न त पोइ असां वञी बहादुर ख़ान खे चऊं जीअं हो तो मां आसरो लाइ ॿिए कंहिं माण्हू जो बंदोबस्तु करे। मुनीर रहसन जी चमचाखोरी करण मुझी फितरत में नाहे मुनीर मुझी फितरत में। अरे ल रहस बहादुर उन माण्हुनि मज़ा नाहे जेके धण माण्हुनि जा पाण सां खणी करे हलन। कुछ भी हुजे मुनीर कुछ भी हुजे पर आए त रहस न। ये समझ त तव्हां सां तव्हां जहिड़ो रेसन सां रेसन जहिड़ो। तव्हां जेतिरी इज़त ॾींदव न उन खां वधीक तव्हांजी इज़त कंदो। त पोइ कमु कहिड़ो अथसि? उहो त रहस तव्हांखे पाण ॿुधाईंदो। किथे ईअं त नाहे जो पाण सां गॾु बंदूक खणी आई हलण लाइ चवंदो। हिकु चकर मिली त ॾिस। हा खेरल हलण में हर्ज कहिड़ो। ॾिस खेरल ज़बरदस्ती खां तव्हां खां को बि कमु न कराईंदो। बहादुर ख़ान जो ॾसियल कमु तव्हांखे सम्झ अचे त ठीकु आहे न त पोइ यारो यारी कजो। ठीकु आहे मुनीर मिलबो बहादुर ख़ान साहब मिलबो। पोइ हलूं अॼु न मुनीर सुभाणे शहर वारे वींदड़ मोड़ वटि सुबुह जो गाॾी काए उते पहुची वञिजो। मां बि उते ईंदुसि। अॼु थोरो कमु आहे मुनीर हुन कम खे पूरो करे वठां। भलाड़े साल तो जावा ढोलू छापियो सोची। हाँ छापियो सोची यार सालू अखने ढोलू राज को रोलू पर यार छोरी न था आप को रोल गई। अरे ढोलू तुझे तो शक्ल में ज़ाहिर है तुझी छाटा दी
अरे पिटिया मेरी थे या न थे तेरी वर केड़ी ठई हले। अरे जबान संभाले गलाए। तोखे खबर नहीं मां केर आया। अरे बड़े वा बल्ले बल्ले। हाँ सही जब तू मेरे लारे से मूसा खान थी गई। अरे वाछरा अज न सुभाणे ये पूरी मिल्कियत मोजी थी दे मोजी। हाँ पोए मान पूरी दुनिया चौंकी। भलाड़े सालो तुझा भाग। हाँ हाँ इधे वलवल आख ना न न न सवेल जो बात में हुआ वलवल आख तेरे से मूसा खान दी सजी मिल्कियत। अरे आख कुछ फाटे तो खबर तो पवई। अरे वाछरा बात बंद कर। अल्लाह सही बाबा साईं के सिर वक्त दे खैर करे। राजो घोड़ा बाबा साईं ए आखे प्या त बस याने बस वरी को बात रही रईस जे सामो भी जबान बंद न थो रखी। एमल क्यों एमल गलावण दे न। एमल केते करे हवा ही निकल गई है। अरे तू गाल कर छा पियो चए। रेस वदा एक मैं आख्या पे त मेडी असुल कान ठासी न की वले तेडी ठासी। पर ए आखे प्या ए जे का सजी मिल्कियत है न या रेस मूसा खान दी या के मेडी है मेडी। बाबा साईं ए वल बुद्ध वड्डा वात पाड़ते आखे प्या हर सालू तुझा भाग। मरसी तो मरसी पर ड्रब न चरसी। बाबा साईं ए ड्रब त क्या खुदा दा कसम है तू तो सब कख पन सब खावेसी। बाबा साईं ए वड्डी बुराई जितना जल्दी थी सके ना ए कोई तू कंठ जाओ करी से कंठ बद दे से निकले छू। बाबा साईं छोरो खाम खाई बात थोड़े मुंह ने के चयो त इहा मिल्कियत बाबा साईं जी आहे माना असां जी आहे। उनते मुंह हुज करे चयो भला सालू तुझा भाग। तॾहिं गोड़ कयो। सालो कुछ ॻाल्हाइण खां पहिरियां ई 1000 बार सोचींदो कर। 1000 बार सोचींदो कर जो त मूसा खान जे दुश्मननि खे कफन भी नसीब नाहे थींदो। इन करे जो मूसा खान जो पेर कारीगर ते पेर आहे। कारीगर ते पेर